अस्सलामुअलैकुम दोस्तों, सॉप सीरियल दौला बजे ईंदड़ नए एपिसोड में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे इन जी तफ़सीलात ॼाणण लाइ जेकॾहिं अव्हीं असांजे चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा जीअं हर ईंदड़ नई ख़बर जल्द खां जल्द अव्हां भाइरनि ताईं मुहैया थी सघे। दोस्तों, हाणे हलूं था ड्रामे जी तफ़सीलात जी तरफ़। तव्हांखे ॾेखारियो वेंदो त खानल जेको आहे सो मरी चुको आहे ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हाणे जेको आहे सो पीरल चवंदो त मां हाणे संग वठंदुसि खानल जे धीअ जो। तव्हांखां पोइ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मुराद हुनखे चवंदो फ़िलहालु मुंहिंजो 40 वधि गुज़रण ॾियो, उन खां पोइ इन ॻाल्हि खे ॾिसंदासीं। ऐं होॾो वरी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जेको आहे सो रहसन वारा पंहिंजे जेको आहे सो भाउ खे ॻोल्हण में मसरूफ़ हूंदा। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हुनजो भाउ मुराद वटि आहे, हुनखे शक बि मुराद में ई आहे। तंहिं हूंदे बि उहो चवंदसि त थी सघे थो त जेको आहे सो उहे मुराद जा माण्हू न हुजनि। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं मीर जाफ़र ख़ान पंहिंजनि हरकतनि खां बाज़ कोन ईंदो ऐं मुराद वारनि खे ऐं रहसन वारनि खे पाण में विड़हाए हमेशह पंहिंजो जेको आहे सो मफ़ाद हासिलु कंदो। ऐं इन खां अलावा तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हाणे जेको आहे सो थी सघे थो त इहे इल्ज़ाम हाणे मंसूर ख़ान ते बि वञनि, अली ख़ान वारा, छो जो मंसूर ख़ान ते जेको आहे सो अली ख़ान जी घरवारी ते आशिक़ु हुयो। हाणे इल्ज़ाम इन ते इहो लॻंदो त थी सघे थो त जेको आहे सो उनखे इन जे करे मारियो हुजे जो छो जो जेको आहे सो मंसूर ख़ान उन जी घरवारी ते आशिक़ु हुयो, सभु कमु क़ादिर वारा हुयसि। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिन ड्रामे दोस्तों अव्हांखे मुंहिंजो रिपोर्ट कीअं लॻो कमेंट सेक्शन में पंहिंजो राय ॾींदा। वठंदासीं इजाज़त, मिलंदासीं नए वीडियो में। तेसिताईं रखंदा पंहिंजो ख़्यालु, ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।